प्रणम्य शिरसा देवौ पितामह महेश्वरो नाट्यशास्त्रं प्रवक्ष्यामि ब्रह्मणाय दुदाहृतं देवतानां शिरस्तस्तु गुरुनामस्य संस्थितः वक्षस्तस्मै विप्राणां शेषे त्वनियमो भवेत् विष्णुशक्ति समुत्पन्ने चित्रवर्णे महीतले अनेकरत्न संपन्ने भूमिदेवी नमोस्तुते समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले नाट्यं करिष्ये भूदेवी बाधागातं क्षमस्ववे कटीकर्ण समायात्रा पूर्वारां सा शिरस्तदा समुन्नते मुरश्चैव सौष्ठवं नाम तत्त्ववेत् प्रायेण करणे कार्यो वामो वक्षस्थिरतकरः शरणच्चानुगच्छापि दक्षिणस्तु भवेत्करः